Ranchi शहर जब हमें कीन देबो साड़ी तुके के आगे जब मोई रांची शहर। घुमाबो घुमाबो तुकी, घुमाबो घुमाबो तुकी एक दिन रांची शहर। घुमाबो घुमाबो तुकी एक दिन रांची शहर। और एक नया दिन और एक नया जर्नी। तो सबसे पहले बाइक नहीं स्कूटी के निकला लील, स्कूटी में आज कर दे जर्नी के शुरू करबे। तो सबसे पहले तो रौरमन के जोहार, स्वागत है Premjit Bodra blogs YouTube channel में। और आज कर दिन काफ़ी बिजी होने वाला है। काल है आज दुई काम है, पहला तो एगो इंटरनेट कर काम है, एक क्लाइंट है और दूसरा शूटिंग भी है। तो जल्दी मल्दी एखन हाईवे तक निकलिल। फाइनली नौगांव बाईपास निकल गई और यहाँ से एखन मोके पहला तो जाए है बिजुदा कर पास। काले वो क्लाइंट ठुके बिजुदा बुलाए रहे। और राउरमन के कहन कि राउरमन राइड करे के समय हेडफोन नहीं लगावा, मैं just video record करे के लिए हेडफोन के लगा हवन। Few moments later. तो फिलहाल आए के पहुंच गए बिजुदा टिन। और जोहार बिजुदा। जोहार जोहार सभी के जोहार। और बिजुदा मुखे वो ऑनलाइन कर काम ठू दे रहे हैं। तो एखन फिलहाल दादा जान आई और हमें काम मन के करबे। कैसे नहीं बिजुदा? मैं तो ठीक है, तो बताओ। मोरो ठीक है। और लॉकडाउन में काम मन? लॉकडाउन में सब बंद हो, आज निकलो घर से। लॉकडाउन में आज निकले और हम इन काम मन करबे और फिर वीडियो में कंटिन्यू करबे। हमें स्कूटी से लैपटॉप के निकला लील और वेबसाइट कोडिंग मन कर काम है, प्रोग्रामिंग मन कर काम है, जे कि मैं वीडियो में नहीं देखाबो। फटाफट काम मन के कर और गाड़ी कर जे एसी के ऑन कर लेल ताकि फटाफट काम करके उन्हें शूटिंग भी जाए खाए ना। तो तब तक रौरमन टाइम लेप्स कर मजा लेवा। 1.5-2 घंटा तो पक्का लगबे करी। काले नया क्लाइंट है उकर से बातचीत कर लेल, डील वगैरह कर लेल और उन्हें शूटिंग भी बोला है। तो फटाफट काम मन के करके निकल जल यहाँ से। सो फाइनली काम मन एकदम पूरा ख़त्म कर लीली और एखन घर के रोड रवाना हुआ थी। लेकिन एखन मोके जाए के रहे मारुति सुजुकी कर डीलर नेक्सा, लेकिन वो बटे जाए के नहीं होला। एखन शूटिंग एगो मैन बोला है तो शूटिंग बटे जाए हुई काले वो बटे भी टाइम देवे के लिए थोड़ा लगी। तो सेल एखन घर के रोड रवाना हुए और camera drone one के भी रेडी करे के लिए है। काले घर कर पास करे एखन तो मन जैसन का है तो हम इनके तो जरूर हुआ जाए के लगी ना। तो एखन घर के रोड रवाना होल और बीच में जाके वीडियो के कंटिन्यू करबे। हेयर के हालत देखा था पूरा खराब हो जाए हेलमेट लगाए के। उसन कहूँ ड्रॉप नहीं कर लो, काले टाइम भी सोड़ रहे हाथ में तो डायरेक्ट घरे के रोल जाए और भूख भी लगाते हैं। Few moments later. घरे जाए के पहला तो फ्रेश होलोन, खाना वाना खाए लेलोन और साथ ही निकल जाही एखन शूटिंग लोकेशन बटे। और एखन बीच में रुक के पहला ड्रोन के टेस्ट करे के है। काले ड्रोन काफ़ी दिन से उड़ल नहीं रहे, फ्लाई नहीं कर रहन। तो पहला एखन ड्रोन के चेक करे के है कि उड़ी कि नहीं। बाद में शूटिंग लोकेशन में जाके पता चली कि ड्रोन नहीं उड़ी, कह के तो मोर बैंड बजा देबन। तो सबसे पहले हमें ड्रोन के बीच में रुक के उड़ा लेबै। तो ड्रोन चेक कर लेली, ड्रोन तो ठीक है फिलहाल। और एखन लोकेशन कर बैठे जाइल, ड्रोन ठीक है मतलब एखन काम करे कर काफ़ी दिन से उड़ल नहीं रहे। तो सक्सेसफुली चेक हो गया कि एखन हमीन जाए परिल। Few moments later. जोहार, स्वागत है प्रेमजीत बोदरा ब्लॉग चैनल में। और आज मैं आहन पैराडाइज लेक, हमारे पास में है DJI पोहिन और ये बटे अम्ब्रेला ग्रीन और ये बटे है फाइनली देखाओ ना पैराडाइज लेक। काफ़ी अच्छा एकदम प्लेस है और यहाँ एगो वीडियो शूट लगिन हमें ना ही और बने रहा इस वीडियो में। आज के आने वाला टाइम में मैं और मन के अपडेट करबो। काटा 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 डायरेक्शन मोहे करलोन, मुके बोला रहन डायरेक्शन करे के लिए और कैमरामैन मन थोड़ा थकाए जा रहन तो मोहे सोचलन कि थोड़ा मदद कर दे मन के। और ड्रोन ऑपरेट तो मोहे करलोन, काले ड्रोन के नहीं दिलोन। Ready action. Please charge. Ready, rolling, action. Paradise lake यानी कि नीला पानी, यहाँ बकरा देरी रुके के नहीं then, यहाँ रेस्ट्रिक्शन लगल है, ज़्यादा देरी रुके के नहीं देवे ना। तो यहाँ से जल्दी मल्दी निकल के जाए का है और एक नया लोकेशन पर स्विच हो के है। काले टाइम भी बीता थे बहुत जल्दी जल्दी, तो हम इनके वीडियो भी ख़त्म करे के लिए है नहीं, तो जल्दी मल्दी अलग एक लोकेशन में जाए। Few moments later. वो लोकेशन से निकल के एखन अलग एक लोकेशन पर जाती और गर्मी बहुत तेज़ देवा थे, धूप बहुत तेज़ देवा थे और सहेले हाफ पैंट लगा ले हन। काले वो बटे टाउन से जे काम करके आलन सेकन ऑलमोस्ट काफ़ी थकाई के रहन, तो हाफ पैंट लगा ले हन एखन मस्त से और लॉन्ग पैंट के डिक्की में डाल देखन लैपटॉप के साथ में है और एखन जाती अलग एक लोकेशन पे, तो वहाँ जाके वीडियो के कंटिन्यू करबे। एक्शन। Cut it, cut it, cut it. 1 2 3 start go. Rolling. Cut it, cut it. Few moments later. आजकल जितना शॉर्ट रहे ऑलमोस्ट ख़त्म हो गलक और काफ़ी थकाई जही और यहाँ से एखन निकले कर भी समय हो चुके है और टाइम भी काफ़ी बीत गलक और आज कर दिन काफ़ी थकावट में गलक। काले पहले तो हिने अपन काम, उकर बाद में हिने शूटिंग, तो आज कर दिन तो काफ़ी एकदम थकवास में गलक। और ये देखा था और मन पूरा पहाड़ कर बीच में काफ़ी मस्त लोकेशन, ये जगह तो काफ़ी अच्छा लगलक हमके। और ये बटे कुठिया बुन है, ये बटे खेती मन भी रेडी करा था, ये जगह मन के देखले काफ़ी अच्छा लगल। तो एंड में मतलब यहाँ थोड़ा कन ली ली जेकि जाए कर टाइम नहीं होलक, तो यहाँ वीडियो के अंत करेल। 14 जुलाई शाम के टाइम में प्रेमजीत बोदरा ऑफिशियल चैनल में ये वीडियो के रिलीज़ करल जाई। तो यदि और मन प्रेमजीत बोदरा ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब नहीं करे वाला सब्सक्राइब कर लेबा और नोटिफिकेशन बेल के दबा देबा ताकि जब भी ये वीडियो आए तब भी राउर मन का नोटिफिकेशन आ जाए। Few moments later. पूरा शाम का टाइम हो चुके है, बटे विशाल, बटे निर्मल और हमें शूटिंग कंप्लीट करके एखन धीरे धीरे घर के रोड जाती और बाकी मन ऑलरेडी चल जहान। कैसा लगल क्या? विशाल बहुत लगल, एकदम मस्त लगलक, लेकिन बहुत कष्ट हो आज, बहुत कष्ट है, तमाम कष्ट है। और आशा करें वो वीडियो को राउर मन जरूर देखबा और अच्छा लगी बोले लाइक और शेयर करके एकदम नहीं भुलाबा। और यदि राउर मन हमारे चैनल में पहली बार रहा बोले चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन को प्रेस कर लेबा ताकि आने वाला लेटेस्ट अपडेट राउर मन तक रहा। Thanks for watching, bye bye.